No, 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 no. का रे विनोद? हाँ दद्दा। का रे बे पावने कहाँ चले गए? ए अबे, इतई तो पए ते पुआं में। पुआं में पए ते? हाओ। उन्हें जाने नहीं है अपने घर खां। अरे दद्दा, हमें तो लगा उनके घर का काम बढ़ा गओ का, उनके बाप मताई गुस्सानी होत। क्यों बे तो इतई डे का खाबे आबे बढ़ा गओ उनके घर। तलाश लेती उनसे तो तबाह कर लेते थे ढंग से। अरे दो चार दिना को रह हुआ तुम्हें बता दे। जो नहीं का तुम 8-8, 10-10 दिना उड़ी अड़ा के रह गए। मैं तो पछता पै गओ ई पावने से। अरे अब दद्दा का बताऊं तुम्हें, ऐसे रिश्तेदार नहीं देखे मैंने कबहूँ। वो मोड़ी कहाँ निकल गई? वो तो ही माजत ही क्या बासन आसन। अपन कहाँ जाए ऐसे तज के? कहूँ नहीं जाए, तज के जाए थे। हम तो पछता पै गए ई पावने से। ऐसो है, कैसो है, कैसो नैया। ई के घर के खेबे नैया। बताओ, 8 दिना से इते अड़के रह गओ। ना घर की सुध का, ना कछु। काम ही काम धौरा कोलो निकाल देता है, ऐसे नहीं कि कर देवे। हाँ, मोय जी खा धरोरा सबरो काम। जो लो मैं ना करूँ, जो लो तो काम हो ही नहीं सकता है, अपने मन से नहीं लगाता है। जा कही बेटा। का है, बता। के बे पावने हैं, पनवे से पावने ते पाँव तान के रह गए। हाँ। उन्हें अपने घर की सुजात का कछु के उनके घर खावे पीवे नैया। अब तो तुम तो ऐसी कहत, अब मुँह खोल लगत के मैं कबे जाऊँ अपने सास ने कहा, मुँह सास वो लगत मायके में, तुम ही बताओ दद्दा तुम। फिर कहे तो नहीं तुम वो बेटा ये 8 दिना से। तुम्हारा दिमाग है कामचोर, अब तुम कह दो कि ये ऐसी कहत है। तो सास या कहत में कामचोर है, सो डरे थे, काम से लुक रहे वे। काम से लुकत जे? हाँ, अब का कह देवे? हम मोती इतनी जल्दी चाहत कि अब का बता देवे? लड़ नहीं सकत है इतने, तो तुम्हें क्यों खाए खाए जात? अरे ऐसो नहीं करने, वो इन्हें का इंतजाम है। गदबद दे जे, गदबद। तो समझा दो उन्हें जाके। मैं तो के के छक गई अकेले में, अब का कह देवे दद्दा तुम्हें के, का करे? जो पानी से, जो पानी मुँह में डालूं, वो आज तक की दद्दा ने मोय कछु के नहीं भाई, लेकिन ये आदमी के मारे, ये आदमी के मारे दद्दा ने मोय के लाई। एक तो गुस्सा जितनी आवत कि आज हम से फिर बताती हैं। रुकिए, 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 रुकिए। का होगा? इतने बंसी उठा ले, हम मछरिया नहीं पकड़न चल लेना हुआ हमें। हो, संग चल ले। आओ। जल्दी आ जो। हाँ, हाँ। का विनोद? हाँ जीजा, कहाँ गए थे? इतने गाँव में गए थे। तो गाँव में कहाँ खान गए थे? ऐसे ही घूमन गए थे यार। घूमन गए थे? तुम ना तो तुम्हारे इतने गोड़े रुकत, ना उतना घर तुम्हारे गोड़े रुक रहा है। अब घर से इसे आउस से आए में दो चार दिन घूम फिर ले। अरे दो चार दिन होगा, तुम तो 8 दिन से अड़के रह गए कि। ज्यादा बातें ना बना, 50 को दे दे गुटखा के लाने। देख जीजा, हमारे तो देख 50-50 को है नहीं है। अबे मैं तो मैं फिर रहा अपने जी के लाने। तो कहाँ बुला ले तुमने ते हमें? हमने नहीं बुला, तुम खुद आओ बात के आते, हमने कबे बुला? अच्छा। अबे हम अलग वैसे तो रोटेशन खाब चला, हम तुम्हें कहाँ बुला जी? रहने तो सौरभ ते चलो जा, मछरिया पकाबो कैंसिल यार। तुम इतनी ससाई में तो मछरिया पकाए मिली। का कहे तुमन तो बना आलू भटा रोजीना। अरे तो जो कछु हो सो मैं तुम राजी है, जो कहा कि तुम ससा में आके मछरिया पकाने लगे, हम बदनामी का हुआ, खुद की बदनामी। अरे बस सौरभ किया तो वो पके, हम पकाए थे का? अरे तो तुम्हें तो, तुम ठीक है, तुम तो जो दिखा कर लो। जा 50 को लेता देख यार। जीजा, हमारा नहीं है, पज्जा, पज्जा, तो राने हो तो रहा, उन्हें तक है, चलो जा। जिज्जी किधर कड़ गई तोई? हम वो नहीं है पता तो जिज्जी मिज्जी को। वही सुन ले। इन्हें अपने मन से ही लगा था कि घरे चलो जावे। मत आई अकेली की का का कर ले है। मोय रान नहीं दे सका था। जे दिना मेरे यहाँ, जे दिना खुद कसरो रहे थे। यहाँ खुद अपने मन से सुना नहीं आवत कि का का। अपने मन से लगाते यार, मना कि हम घरे डरो काम। आज हम बताओ सुनिए आदमी। Oh, no, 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 no. ये की वजह से जे कछु हो रहा ना, ये की वजह से हो रहा। मैं जात हूँ यहाँ, अच्छे से ये मूड़ में पटकने मुझे, ये की वजह से आज मैं ओ, तू ये आदमी की जय हो जावे। तो अपने मन से नहीं आया तो मोए मायके में फंस रहे थे। घोड़े फंसाए धरो। ते कैसी फंसी है अपने सासे में? वो तो ऐसे ही हम पहुंच गए थे। तुम्हारे बाप मताई ने ब्याह करो तो तुम यहाँ थे लुबा में जब आ गए थे। ए हे हे, हमारे बाप मताई ने सोई ते ब्याह करो तो। उसे हम नहीं आ गए मोह उठाए। अच्छा, सो को की दमाद सुनो तुमने कि जमाने भाई के दमाद बहू की मायके में रात। रात है, का नहीं रात? गया पानी में होता है। चलो पानी भरा। गया भाई ते? हाँ, जरा है। कितने लग गई? कितना नौ नौ लग रहा है। ना पसाए जाते हैं। अरे मुझे पानी है। हम नहीं भरत पानी वानी, लोग भरत हो पानी। पानी भरे अब तो जब आए तो हो शर्म, जब लगे अपने मन से पकाए। पागल मागल है का गाँव के? देखे देखो तो कुआं सा पानी भर रहा है, तो बहुत चिनचिनी बढ़े ही। ते हम आते पसिया सो हम तो कहो नहीं करते जा मायके, जा मायके। ब्याह का के लाने करो तो तुमने? ब्याह कहो तो सो आए घूमबे 4-5 दिना खां, एकदम रोब ना झाड़। 4-5 दिन बाद चले गए। 4-5 दिन हो, 8 दिन हो गए आज तो आए थे। 8 दिन हो गए? ओ का गिने दिन, दिन देखे ध्यान, ठलुअन के संगे फिरल रहते थे। चल, 2-4 दिन आवे, चले अपन। ठीक है? चले अपन। अपन नहीं, तुम जो हो तुम। तो तू है नहीं जाने का? मैं ना जाऊँ। काहे ते का करने तू है? काहे? आज हम जवान आए। ए, हे, ए तेरी राखने हमें। हाँ, हर किसे तो नहीं पाले रहे तुम मुआ। हाँ। ई खानू का तो ब्याह करते थे अकेली रे। हाँ, हाँ, अकेली रे। हम तो इस गोटी के लाने रहते थे। मोर बाप मत कौन करा पाऊ थे ना? हाँ, हमें नहीं विश्वास आज के जमाने में। हाँ। हाँ। हल्के से तो लुबा गई थी, है ना? तो पे गुन्नी तो सस्ती नन्या। तो तेरा साथ ले जा, भाई पानी। पागल मागल है का मात के ते है? ते आदमी देखे बाके। हाँ, जा। दिमाग खाता है। तो मुँह घर आ लो। हाँ, तो पसी गया ले। हाँ, पसी रहा। हाँ। अपने मन से नहीं लगाता यहाँ। ब्याह भओ तो, ई को ब्याह भओ तो सुतिन पहोरा है जो। ओए, बहुत हो गई नक्शाबाजी। चले जा 4-5 दिना में। तो चले जा जो। हाँ, चले जाए। का होगा पावने? तुम्हारी मोड़ी के जात नन्या तई रात हम। ऐसो बात तो ठीक है कह रही। काहे कुल दिना हो गए। उसे ही मन में लगत है भीतर से उकताई सी। लगत तो है, लेकिन का है कि अब जो भी तो अपनो घाय ही है। हओ, आए तो घाय, आए तो घाय। अब मैंने जा गई पावने, अभी घाय अपन खा राने राने है। तो घाय परवार की तने जिम्मेदारी होती, मोय जाने आज तने जता तक। हओ। पेशी है मोई पेशी। तुमने कबे गोली घाल दई? अरे गोली नहीं घाल दई थी, बस जांगा हती सो मैंने एक के पाँव में कुलज्जा मार दई थी। ते गुंडा हो गए तुम? अरे वो तय हो जात जुआनी में जे सब काय बैठे कायम। इते एक जांगा बढ़ा लेती तो मैंने कुलज्जा दई थी शायद पाँव में। गुंडा सो फेंक गओ तो पाँव। अकेली ऊने हमारी बात नहीं मानी थी। वो हमने मार दई थी कुलज्जा। अतः घाय को काम आम दिखवा ली, जो आज को ऐसा। मोड़ी खां रोक दज्जो, जैसे चाहे बोल रही, हमारी काला पकड़ लई थी, या तो गुंडी फेंक के मार दई हमें। अरे बाप, गुस्सा हुज्जे बा तो पगले आनी है। हम डांटे दे तू मोड़ी खां। बताओ, हम दमाद हैं, ते की इज्जत नहीं है का हमारी? अरे पावने, तुम कैसी बात करे? तुम्हें तो तनक अब तक हल्की सी काम, 2 दिना को काम है। ठीक है पावने? हाँ, ठीक है, ऐसे बोल लो आराम से। अरे ऐसे ही बोले। अरे इज्जत होत कौन आदमी की? अरे इज्जत होत, इज्जत होत, अपनी इज्जत तो है बहुत। 4-6 एकड़ में फैली तुम्हारी इज्जत। हाँ, मोड़ी उसे चाय चाय आवे लगी है। दद्दा कछु नहीं, पानी भरवे गए थे, लथरा से अड्डे गई, मैं सो गे पाई, मैं पाँव में लग गओ। पाँव में लग गओ? हाँ, गोड़े में लग गओ खूब। गुंडी तो नहीं फोड़ाई तैने? तो तुम्हें गुंडी की परी बानी फूटी गया है। अरे चारों जमो तो मेड़ पे। तुम्हारे बस की तनक पानी भर बोलो नैया। अब का करेगी वो पथरा से अड्डे गई मैं, जो हल्को कक्का तो धोए ना तुम्हारा। गबुआई बनी फिर रही तुम हल्को कक्का धाए पर नाक जाती है ऐसी लात धाए के। अब दो ठो खेप धाए थी मैं मूड़ पे, कैसे नाक जाती बता जो। चलो ठीक है, मैं जा जतारा। और हाँ। सुन बेटा, मैंने बहानो मार दओ उन्हीं से पावनन से हाँ। कि अब तुम्हें तो राने है ही तो काम का वाजू आज। जो दद्दा बिल्कुल सही करो तुमने, कैसे बे है बहुत कामचोर, काम के डेन के मारे इते पई रात, इते पसरी रात। मोय जाने खेत पे। हाँ। और कह दई मैंने जता की। हाँ, सही करो। अगर आवे, हाँ। कभी दद्दा बहुत खराब है, अगर जो उनने कह दी ना भाओ, हाँ। तो भी बहुत खराब है वो केस उनको वही को चले, कुलज्जा को। हाँ। ठीक है? हाँ। कोऊ का पतो ना चल जाए। बिल्कुल कोऊ का ना बताए, हमने जो काम करते बिल्कुल सही करो तुम। गोरी धना तैने जो धोखो दिवा दओ तोरे लान में। बड़ा फूफा किते जा रहे? कहीं नहीं जा रहे, कहीं जा रहे, जा बता रहे कि सबे गाँव के फूफा लगन लगे। फूफा लगत तो फूफा ना के। अच्छा। फूफा 10 का तो दो। ए पागल मागल, हाँ, जेब में हाथ डालते। हाँ फूफा, आता। सो मोला नइयाँ। ऐसे बड़ा भाई फूफा, कंजूस धे ना 10 को ना कछु। का पैसा लुटाउत फिर रहे का? फेंका, फेंका खुआ थी फूफा। आँखन में झूले गोरी तोरे मखमल जैसे गाल जे लाल। का मनोज? हाँ जी जाजू। चल गयो तनक जता, चल रहा घूमने आए। जता मत आई जाने, अपना जाना चाव काटबे। भाग। भाग नहीं देबो, दद्दा कहेगा तो चाव काटबे जाने अपन हो। दद्दा ने हमसे तो नहीं कही। तुमसे नहीं कही। अब एक बे हमारे फूफा ने नाहीं कह दई थी। उनने भजमा को लठ दओ तो नहीं खपज्जा में। हाँ। हाँ, उन्हें जिज्जी से पूछ ले। हाँ, दो है तो। वो जा हमने कि अभी लठ मठ धा दिया तो वे एक ही तो पेशियाँ कर रहा हो, क्या कर रहा है? ठीक है, चाव कटने। हाँ, चाव कटने, चलो। डराओ नहीं तुम। अब बिदु मुर्गा, अब लगी कि अक्कल ठिकाने, ऐसे कौन लगने तो खाते हो बस ऐसे पई रहते। जल्दी, जल्दी, जल्दी। चल तो रहा है, इतने से काजल नहीं जाने। ए, जा क्या विनोद? हाँ जीजा। सासू दद्दा ने लठ मारो तो फूफा ने। सासू तो ही सो जीजा, ऐसो मारो तो लठ का खून की नदी ऐसी बह गई थी गंगा सागर। हाँ। भगवान साहब तो विश्वास नहीं आओ जीजा। गाँव भर हमें पता हो, तुम चाची से पूछ लीजिए तुम। तो विश्वास नहीं आओ। उ दद्दा है खराब, लेकिन काम का है जो उसे बिल्कुल नहीं बोले। अरे हम कहें यहाँ काम चलो तो आओ। ते पहले बता दे तो यार, ऐसे तो है। इतना ही काट लीजिए जो बड़ बड़ा सा भूले। हाँ। काटो जल्दी जल्दी। बेंचो जो पड़ रहा तो हमें खाए ले। इत्तो काम तो हम अपने घर नहीं करते, जितनो काम इते ससुराल में करवाओ हमसे। और ना कहो सो आफत, कोनो में लठ मार दे। हमारे तो कुछ समझ में नहीं आउत एकदम, कि का कहो जा, का ना कहो जा। ऐसो कहत, आज इसे मुर्गा बनवाउत हम। तो जब आई आए समझ में, कहते एक काट ले। हाँ जीजाजू, हो गई दतोन? काहे? चलो, मुर्गी में पानी पिबने हो का? अरे पागल मागल है का मुर्गी का पानी पिवाउने? अरे यार दद्दा कहेगा तो का जीजाजू से कह दिया मुर्गी में पानी पिवा दे। ऐसी पागल मागल ना कर, क्यों हरामप्यारी था? बहुत अच्छा हो तू। सुन लो। हाओ। हाओ, अगर तुम ना पिवाओ तो बसूला से उंगलियां काट लेबे तुम्हारी। तो रामन से जाना चाहो दद्दा हरामप्यारी था। देखो बा चिल्ले आई है, कितनी प्यासी है। काहे सूखा पानी कैसे पिवाएं हम? मुंह से पिवा दीजो कि मुंह में डाल दीजो। चम्मच से पिवा दीजो। हाओ। ये तो मुंह में भर के पिवा दीजो, लेकिन तुम भूल गए तुम उनकी। हम नहीं भूले। तुम गुड़िया नहीं देखो जीजाजू। अरे नहीं गुड़िया आए, आए। चलो तो। कौन है आई में? बाहर लाल कल की आई जीजाजू। बाहर? आओ जा फिर भाई। आगे, आगे। ठीक है तो। आओ जल्दी पकड़ो। ठीक है, हम पकड़ रहे हैं। आओ। आजा री, आजा री मोरी राम प्यारी, आजा री, आजा री। ओ। No, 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 no. वही सास की राम प्यारी। मूत में जा मुँह नहीं पकड़ने। चलो गए। कैसी सास मुर्गी है। कहाँ जीजाजू, नहीं पकाए भाई? अरे नहीं पका पाई, कैसी राम प्यारी है, बा तो नहीं गए आवती नहीं ना। का होगा? चलो आ गए। अरे तुमने जितना खिलाने सी कहे थुज्जो। तुमने बताया कि जब मुर्गी यहाँ पानी नहीं पिवा पाओ, कैसे जीजाजू हो आए तुम? ए, का कहते आए? अब दद्दा से बचे जो हमें खा लेने तो। का उंगलियां काटेगा हमारी? अब कट नहीं है बे तो। जाके आया, हम तना हगास लगे, या हम हगे आए, फिर पके आ लौट के। अब तो तुम्हें हगास लग नहीं है, चलो आओ हम डब्बा बता दीजिए। अरे हम तो ले लो, ताई बैठते नहीं जाता है। ये भगत जा रिश्तेदार। बहुत तेज लगी। देख, देख, जीजी बा भगत जाओ, जीजा, देख, गद बात धैं जाओ। सही है, भगत जा, मैं वो ये देख रही। ऐसे कौन जो भगने है तू यहाँ? देख, डिब्बा लेके जाओ, वो गद बात धैं जाओ। अब हगबे के बहाने या भग रहो। सही किया है। अब देख ला जी, लौट के नहीं आने वहाँ। मोहिनी, अरे बेटा, तब पानी ले आओ, लाई थी मैं। वो मोड़ा नहीं दिखा रहा, वो ना पाँव नहीं दिखा रहे। तो पाहुने तो भग गए। भग गए? हाँ, हगबे के बहाने डब्बा लेके। कैसे? ऐसे ही जैसे तुमने काम बताओ तो। How, how. मैं समझा गई थी। How. हम वैसे ही करो बिल्कुल। हाँ। सो भगत गली नहीं मिली गया। अरे तो सही रहो, तो सही रहो। अब वो मोड़ा कहाँ चलो गओ है? पता नहीं, अबे जो दइया तो खड़ो हुए तो ना नाम आए। चलो तो सही हो। पाहुने चले गए, हमें एक टका भाई आराम लग गओ। अबे तो नहीं, अब देखिए तो हराम को खा रहे थे।